आशुतोष महापात्र थरे जहाँ घृणा करे जे मनीष हो कि सप्त हो कि जानवर ता जीवन अभिधान फिर आज को 25 वर्ष तलू मुझे शब्द स्वर मनीष को लीन चाहती कि शिखी से गीत किए शिखाई से गीत मो शिखाई मो समान को गीत शिखाई कहीं माँ कहीं तुम्हें कौन जान माँ এই বেঈমান মনুষ্য মানে ইমানদার মনুষ্য মানକୁ প্রতি মুহূর্তে দুঃখ আর কষ্ট দিতে বলি বাবু তুমি সে গীত শুনিকি বিরক্ত হচ্ছ মু এবে এমিতি গোটে জিনিস দেখি তুমি পুরা খুশি রে পাগল হই